12 तारीखला आम्ही एक MRF कंपनीमधल्या भरती संदर्भात जाहिरात प्रसिद्ध केलेली आणि ती आज काही अपरिहार्य कारणामुळे आम्हाला रद्द करावी लागते। त्याच्या मागचं कारण असं आहे की दिनांक 9 सप्टेंबर 2025 रोजी मला आउटसोर्सिंगच्या कंपनीकडून मेल आलेला। त्याच्यामध्ये या सर्व गोष्टींचे उल्लेख आहे की या ठिकाणी ही भरती घ्या आणि अशा पद्धतीचं तुम्ही मॅनेजमेंट करा। परंतु गोव्यामध्ये काही अपोजिशन लीडर्सनी त्या दिवसामध्ये मोठ्या प्रमाणावर या भरतीला आक्षेप घेतला। त्याच्यामध्ये विजय सरदेसाई म्हणून अपोजिशनचे लीडर आहेत गोव्यामध्ये, त्यांनी पण ह्या गोष्टीला मोठ्या प्रमाणात ऑब्जेक्शन घेतलेलं आहे। त्याचबरोबर मनोज परब म्हणून एक तिथले लीडर, रिव्होल्युशन गोवा म्हणून त्यांची पार्टी आहे, त्यांनी सुद्धा ह्या गोष्टीचं आमच्या ऍड सकट ऑब्जेक्शन घेतलेलं आहे। त्यांचं असं म्हणणं आहे की आमच्या राज्यातल्या नोकऱ्या ह्या परराज्यातल्या लोकांना मिळू नयेत किंवा त्यांना देऊ नये आणि त्या विषयासाठी त्यांनी मुख्यमंत्र्यांना ह्या गोष्टीचा दोषी मानलं आणि पूर्णपणे या गोष्टीला प्रक्रियेला आक्षेप घेतला की आमच्या राज्यातल्या नोकऱ्या त्या ठिकाणी असाव्यात। त्याच्यानंतर त्या ठिकाणी आज उद्या भरती आहे, परंतु आज दिनांक 11/9/2025 रोजी तिथल्या MRF कंपनी एक पत्र जारी केलं आहे दुपारी। त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की जी उद्याची कुडाळ येथे होणारी जी भरती होती ती भरती चुकीची आहे, परंतु ते चुकीचे आहे म्हणत असतानाच उद्याच्याच तारखेला म्हणजेच 12/9/2025 रोजी हीच भरती ते गोव्यात आहेत असं सांगतायत। म्हणजे ही भरती आणि ह्या जागा या निश्चित स्वरूपात त्या ठिकाणी आहेत हे या ठिकाणून सिद्ध होतं। परंतु या राजकीय संपूर्ण घडामोडींमुळे आज आमच्या ह्या सर्व मेहनतीला खोडा बसतो आहे आणि आज आम्हाला रद्द करावी लागते। त्याबाबत त्यांचा अधिकृत मेल मला आत्ता आला। 11 सप्टेंबर 2005 6:45 त्यांनी मेल केलाय। त्यामध्ये ते म्हणतायत की आपण अशी 12/9/2025 रोजी आपली शेड्यूल होती ती बॅरिस्टर नाथपै संस्था कुडाळ येथे जी भरती प्रक्रिया होती ती काही कारणामुळे आम्ही रद्द करत आहोत। त्यामध्ये इंटरनल टेक्निकल इश्यूज असं त्यांनी हे दिलेलं आहे आणि इंटरव्ह्यू आणि आज ह्या भरती प्रक्रिया आपण थांबवतोय असं त्यांनी म्हटलेलं आहे। विजय सरदेसायान एक कन्सर्न रेज केलो की MRF गोवा ही जी कंपनी जी उसगावात असा ती सिंधुदुर्गात रिक्रुटमेंट ड्राईव्ह करता। हे ऐकल्यानंतर ताबडतोब आम्ही वचून MRF चे MD तांकां जाब विचारली। त्यावेळेस ताणे सांगले की ही ड्राईव्ह एक जॉब कन्सल्टन्सी एजन्सी रिक्रुटमेंट एजन्सीन केल्ली आणि ताणे अश्युरन्सूय दिले की ही ड्राईव्ह जावची ना आणि त्याच बरोबर ताणे सांगले की लोकल रिक्रुटमेंट हेचेर एक प्राधान्य आसतलें। ताणे इमिजिएटली एक गोवा फर्मागुडी हांगा रिक्रुटमेंट ड्राईव्ह चालू केल्ली आसा। त्याच्या बरोबर आम्ही लोकल जी आमची एरिया आसा थंय सुद्धा आम्ही एक रिक्रुटमेंट ड्राईव्ह करून घेतलं। ITI फर्मागुडी हांगासर जी MRF कंपनी आहा ताजी हे जे भुरगे आसा हांगासर ITI करपी तांची ट्रेनिंग आणि तांचे इंटरव्यू चालू आसा आणि हे जे भुरगे आसा हे रिसेंट पास आउट जाल्ले आसा। भुरगे जे वेगवेगळे स्ट्रिमीचे भुरगे हांगासर आसा। खंय तरी एक बोवाळ जाल्लो की ही जी MRF इंटरव्यू आहा ही खंय तरी सिंधुदुर्गान जावपाची आहा म्हणून कुडाळ गांवान। सो इमिडिएट आमी काही भुरग्यां कडेन उलयले तेन्ना कळोंक येता की थोड्या भुरग्यांक आयज सकाळी काल सांजची इन्फॉर्मेशन मेळ्ळी की हांगासर ही ITI हांगासर ही इंटरव्यू जावपाची आहा म्हणून आनी त्या प्रमाणे हांगासर ही इंटरव्यू सद्या चालू आसा। तेजी जी स्ट्रेंथ आसा ती टोटल तांकां 250 वयर भुरग्यांची गरज आसा आनी ते भुरगे जे इंडस्ट्रियल ट्रेनिंग जे खबर आसा जेंकां वेगवेगळे फिटर जावं इलेक्ट्रिशियन अशे जे फिल्डांतले भुरगे आसा तेंचीच तांकां गरज आसा आणि हेच्या पयलीं तेंची एक अशीच इंटरव्यू जावन काही भुरग्यांक तेंच्यांनी सिलेक्ट केले आणि त्याच प्रमाणे सेकंड फेसीन तेंची इंटरव्यू चालू आसा आणि हातूंतय ते भुरग्यांक सिलेक्ट करपाचे आसा। आमी प्रिंसिपला कडेन पासून उलयले की अशा पद्दतीन इंटरव्यू चलतात हांगासर तेन्ना बाकीचे कंपनी येवन हांगासर इंटरव्यू घेता आणि त्याच प्रमाणे भुरग्यांक पास आउट जाल्या उपरांत रोखडोच तांकां जॉब ऑपॉर्च्युनिटी सद्या मेळटा ही बरी गजाल जावन आसा। सर सद्या MRF कंपनी जी आहा ती म्हाका दिसता ITIच्या भुरग्यांक एक बरी ऑपॉर्च्युनिटी घेवन येयल्लो आसा। तेन्ना तुमी एज अ प्रिंसिपल ITIचे कितें सांगूंक सोदता?
नाही MRF जी आसा ती आमची एक्चुअली इज अ पार्ट ऑफ दीस इन्स्टिट्यूट. आमची इन्स्टिट्यूट मॅनेजमेंट कमिटी जी आसा पळय इट इज हेडेड बाय MRF. सो वार्षिक एवरी इयर MRF कम्स टू आवर कॅम्पस फॉर इंटरव्यूज आणि मोस्ट ऑफ आवर ट्रेनीज आर एम्प्लॉयड बाय देम. ट्रेनीज ट्रेड्स सच एज फिटर इन्स्ट्रुमेंटेशन हे तांकां जाय पडटा म्हणजे ते एवरी इयर ते येवन आमचे कडल्यान रिक्रुटमेंट हे करता. सो ताजे खातीर आमी रेगुलर प्लेसमेंट ड्रायव्स करता आणि एज एंड वेन दे रिक्वायर ऑल्सो तांचो जो रिक्वायरमेंट आसा आमी तांकां डेटा प्रोवायड करून दिता आनी दे कम टू अवर कॅम्पस. सो इट इज अ व्हेरी गूड अपॉर्च्युनिटी फॉर आवर ट्रेनीज कित्याक तांकां पास आवट जावचे पयलींच तांच्या हातान एक जॉब एक मेळटा तांकां. दॅट्स वाय दॅट इज वन ऑफ द एनकरेजींग फॅक्टर्स फॉर अदर्स टू टेक एडमिशन्स टू ITIs ऑल्सो. And I am very thankful to them and all those industries, not only MRF but other industries also who come here for campus. The बाकीचे Siemens आणि Daikin and all those things they come here. So एक खेपे आता तांचे रिक्रुटमेंट ड्राइव चालू आसा आणि we are having future plans also to recruit to invite many other industries here for recruitment. सो रायट नाव दे आर नीड ऑफ 250 अरावंड तांकां भुरगीं जाय म्हणटा. सो तितली स्कील आसा म्हणटा काय भुरग्यांची हांगासर ITIन? नाही आमची ITIची कॅपॅसिटी इज अरावंड 400-500 इतली आसा. पूण 2 इयर ट्रेडीचे 200-250 भुरगे आसा. पूण ते तांचे कितले डिपेंड्स कित्याक सगळेच तांकां अशें मेळचें ना कित्याक बाकीचे सगळे इंडस्ट्रीन घेतिल्ले आसा रिक्रुटमेंट जाल्ले आसता. सो मे बी जे आसा ते MRFान वतले. वी हॅव टू गेट टू द एक्झॅक्ट फिगर्स. वी डोंट नो अबाउट इट एक्झॅक्टली. सो दीस इज आफ्टर सून एग्जाम्स आर ओवर द इंटरव्यूज म्हणटा. सो ऑलरेडी एग्जाम्स एक बॅच ऑलरेडी पास आउट जाला, कंप्लीट जाला. एक्झामिनेशन्स कंप्लीट जाली आनी पोस्ट एक्झामिनेशन तांकां इंटरव्यूज. ITI हांवें प्लंबींग केलां. प्लंबींग. सो आयज MRFान इंटरव्यू घेवपाचें आहा म्हण तुका केन्ना कळ्ळें? म्हाका आयजूच कळ्ळें. म्हणून पेपरार एड येयल्ली न्हू ते एकट्यान सांगलें म्हाका एड येयला पेपरार चल म्हणून. सो एक्चुली म्हाका दिसता इंटरव्यू कुडाळ खंय तरी जावपाची आशिल्ली. जावपाच्या ती म्हाका धाडलेली एड धाडलेली ती की आयज हांगा आसा म्हणून म्हाका कळ्ळें. ओके. पेपरार येयल्लें कळून. तुवें आतां इंटरव्यू दिली ऑलरेडी? दिली ऑलरेडी. दिवपा येयलो. कसली इंटरव्यू आशिल्ली आयज? MRFची. आनी तूं कितें तुवें शिकला? 8. आनी 8 करून मागीर ITI गेली. खंयची हें स्ट्रीम? बिल्डर. सो आयज इंटरव्यू आहा म्हण तुका केन्ना कळ्ळें? सकाळी. सकाळी कळ्ळें. सो आयज इंटरव्यू जाली तुगेली आनी कितें केलें? पास जालो. सो फाल्यां खंय आपयलें तुका मागीर? उसगांव. ओके. तूं खंयचो? सावड्डे. सो इंटरव्यू दिली तुवें? खंयची ट्रेनींग स्ट्रीम? केन्ना पास आउट जालो तर? ओके. आनी इंटरव्यू आहा म्हण तुका केन्ना कळ्ळें? आयज सरान मेसेज धाडली. केन्ना? काल? हय सर कालूच धाडली. सो आयज रोखडे मागीर तुमी रेडी केले डॉक्युमेंट सगळे आनी येयले? रेडीच आशिल्लो. सो कितें सांगलें कंपनीन इंटरव्यू जाली आतां? फाल्यां 8:30 यो म्हणलां मॉर्निंग. खंय आपयला तुका? उसगांव. फर्मागुडीच्यान स्टुडंटा खातीर विवेक प्रभू.